सक्षम जी त्या घटनेच्या अनुषंगाने आज त्याचा पूर्ण आढावा नागपूरचे पोलीस आयुक्त रेंज आय जी एस पी आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत मी घेतला एकूण घटनाक्रम आणि त्यानंतर केलेली कारवाई या सगळ्या गोष्टींच्या संदर्भातला हा आढावा होता मुळातच काही गोष्टी मी सभागृहात देखील या संदर्भातल्या स्पष्ट केल्या होत्या की एक जी काही औरंगजेबाची कबर सकाळी जाण्यात आली आणि त्याच्यानंतर काही लोकांनी तक्रार केली पोलिसांनी तक्रार देखील ती दाखल करून घेतली मात्र या ठिकाणी कबर जाळत असताना कुराणच्या आयत लिहिलेली चादर जाली अशा प्रकारचं एक भ्रम तयार करून काही लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक अपप्रचार केला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात जमाव संध्याकाळी तयार झाला जमावाने तोडफोड केली दगडफेक केली गाड्या फोडल्या लोकांवर हल्ला केला पोलिसांनी जवळपास चार पाच तासामध्येच या संपूर्ण दंगलीला आवर घातला त्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या असेल किंवा त्या ठिकाणी इतर प्रकारच्या प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता होती त्या सर्व गोष्टी या पोलिसांनी केल्या या घटनेचे जेवढे सीसीटीव्ही फुटेजेस अवेलेबल होते किंवा खाजगी लोकांनी देखील जे काही आपल्या मोबाईलवर चित्रीकरण केलं ते चित्रीकरण असेल काही पत्रकारांनी चित्रीकरण पोलिसांपर्यंत दिलेलं आहे अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत आहेत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे एकशे चार लोक आतापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत ज्यामध्ये ब्याण्णव लोकांना अटक केली आणि बारा अठरा वर्षाच्या खालचे विधी संघर्षित असल्यामुळे त्यांच्यावर ज्या प्रकारची कायद्याने कारवाई करता येते ती कारवाई करण्यात आली आहे आणि अजूनही हे आयडेंटिफिकेशन चाललेलं आहे याहीपेक्षा जास्त लोक हे या ठिकाणी अटकेमध्ये घेण्याचा पोलिसांचा मानस आहे जो जो व्यक्ती दंगा करताना दिसतोय दंगेखोरांना मदत करताना दिसतोय अशा प्रत्येकावर कारवाई ही करण्याची मानसिकता या ठिकाणी पोलीसची आहे त्या दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना एग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेली आहे त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच स आरोपी बनवलं जाणार आहे कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे जवळपास अडुसष्ट पोस्ट या आत्तापर्यंत आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे अजून काही पोस्टची माहिती घेणं चाललेलं आहे आणि अशा प्रकारे ज्या लोकांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॅनिक तयार केलं अशा सगळ्या लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे गाड्या फोडणं काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे त्या सगळ्यांना नुकसान भरपाई येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतो आहे व्यापारावरही परिणाम होतोय त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे हे, हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत नागपूरमध्ये तर एक नागपूरचा शांततेचा इतिहास राहिला आहे एकोणीसशे ब्याण्णव नंतर नागपूरला कधीही मेजर अशा प्रकारचा इन्सिडन्स झालेला नाही छोटे मोठे झाले असतील आणि म्हणून आता जर अशा प्रकारे दंगेखोरांना सरळ केलं नाही तर त्यांना अशी सवय पडेल म्हणून याच्यामध्ये कुठलाही टॉलरन्स हा पोलीस विभाग करणार नाही तशाच प्रकारच्या सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत आज आज जो नागपूर मे ने इस प्रकार से दंगा किया उसके बारे में एक वरिष्ठ स्तर की बैठक मैंने की है हमारे सहयोगी मंत्री बावन जी भी उसमें उपस्थित थे किस प्रकार की घटनाएं हुई उन घटनाओं में अगर कोई लैपसेस थे तो वो क्या थे उन घटनाओं को किस प्रकार से रिस्पॉन्ड किया गया और घटनाओं के बाद अभी तक क्या कार्रवाई की गई इसकी पूरी जानकारी मैंने प्राप्त की है मेरे अपने कुछ ऑब्जर्वेशन उस संदर्भ में थे वो भी मैंने पुलिस आयुक्त और जो वरिष्ठ अधिकारी थे उन सबके सामने रखे हैं मूल रूप से यह घटना जिस दिन घटी उस दिन सुबह औरंगजेब की एक प्रतीकात्मक कबर जलाई गई और उसको जलाने के बाद कुछ लोगों ने उसके बारे में कंप्लेन भी की पुलिस ने नियम के अनुसार उस कंप्लेन को एंटरटेन भी किया लेकिन बाद में कुछ लोगों ने सोशल मीडिया का उपयोग करते हुए पॉडकास्ट और पोस्ट के माध्यम से ये औरंगजेब की प्रतीकात्मक कबर नहीं जलाई गई तो इस पर दरगाह की चादर लगाई थी और उसमें कुरान की आयतें लिखी हुई थी उसको जलाया गया इस प्रकार का एक झूठा प्रचार किया और लोगों की भावनाओं को भड़काने का काम किया शाम के समय नागपुर के कुछ इलाकों में लोग जमा हुए और दंगइयों ने पत्थरबाजी की गाड़ियों को तोड़ा दुकानों पर हमला किया और बड़े पैमाने पर नुकसान करने का काम किया पुलिस ने भी अच्छी कार्रवाई की चार साढ़े चार पांच घंटे में पुलिस ने इस पर पूरा काबू लाया उसके लिए आंसू गैस के गोले छोड़ने की बात हो या अलग अलग प्रकार से जो कार्रवाई करनी पड़ती है वो सारी कार्रवाई पुलिस ने की जिसके कारण इसको काबू में लाया गया इसमें बड़े पैमाने पर पुलिस घायल हुई पुलिस के हमारे डीसीपी लेवल के तीन लोग और कुल मिलाकर तैतीस पुलिस के लोग और कुछ सिविलियंस और सारे कुल मिलाकर चालीस लोग इस प्रकार से इसमें घायल हुए उसके बाद पुलिस ने इन इलाकों में कर्फ्यू भी लगाया अभी उस दिन के बाद इन इलाकों में कोई घटना नहीं घटी है शांति है लेकिन जो सीसीटीवी फुटेजेस हमारे पास उपलब्ध थे अलग अलग लोगों ने वीडियोस दिए थे उन वीडियोस को भी एनालाइज किया गया पत्रकारों ने भी पुलिस के पास कुछ वीडियोस दिए उसको भी एनालाइज करने के बाद जो दंगई है उनकी पहचान कर ली गई है 104 लोगों को अभी तक पहचान कर पकड़ा गया है जिसमें बयानबे लोगों को अरेस्ट किया है बारह अठारह साल के अंदर के विधि संघर्षित बालक है उनको उस कानून के तहत उन पर कार्रवाई की गई है और जब तक आखिरी दंगई को पकड़ा नहीं जाता ये कार्रवाई रुकने वाली नहीं है ये कार्रवाई चलती रहेगी लगातार एविडेंस आ रहा है उस एविडेंस के आधार पर यह कार्रवाई यहां पर चल रही है यह भी तय हुआ है कि ये जितना नुकसान दंगइयों ने किया है इसका पूरा हिसाब निकाला जाएगा और यह पूरा नुकसान उनसे वसूल किया जाएगा और अगर वो नुकसान के पैसे नहीं भरते हैं तो उनकी प्रॉपर्टी को बेचकर ये नुकसान भरपाई की जाएगी किसी भी हालत में इस प्रकार से किसी को दंगा करके दूसरे को नुकसान पहुंचाने की इजाजत नहीं दी जाएगी जिनकी गाड़ियों का नुकसान हुआ है सरकार उनको मदद करने वाली है जो भी हमारे नियम है उन नियमों में बैठाकर हम लोग निश्चित रूप से उनको मदद करेंगे अगले सात दिनों में यह मदद करने की हमारी कोशिश होगी और साथ साथ जिन लोगों ने सोशल मीडिया का उपयोग करते हुए इस प्रकार के पोस्ट किए जिसके कारण दंगे भड़के या दंगे भड़कने में या लोगों को भड़काने में जिनकी पोस्ट ने काम किया है ऐसे लोगों को भी हम लोग सह आरोपी बनाएंगे को एक्यूज बनाएंगे और उनको भी दंगे का आरोपी माना जाएगा करीब अड़सठ पोस्ट यह अभी तक आइडेंटिफाई करके उसको डिलीट किया गया है कुछ आइडेंटिफिकेशन अभी भी जारी है वो आइडेंटिफिकेशन होने के बाद उस पर भी कार्रवाई की जाएगी नागपुर की एक अपनी संस्कृति है उन्नीस के बाद नागपुर में कभी भी इस प्रकार के दंगे नहीं हुए कभी छोटी मोटी घटना हुई होगी लेकिन इस प्रकार से आगजनी करना लोगों के गाड़ियों को तोड़ देना पत्थरबाजी करना ये किसी भी हालत में सहन नहीं किया जाएगा और इस पर कड़ी से कड़ी कार्रवाई ये हमने शुरू कर दिए और यह जारी ही रहेगी जब तक हम लोग ये जो दंगे है इनको सबक नहीं सिखा देते विशेष रूप से जिन्होंने पुलिस पर हमला किया है उनको तो निश्चित रूप से अपनी करतूत का भुगतान करना ही पड़ेगा कड़ी से कड़ी धाराएं उन पर लगकर जब तक उनको कठोर से कठोर दंड नहीं होता तब तक हम लोग शांत नहीं बैठेंगे सर क्या विदेशी सचिव का भी सूचित किया जा रहा है की बांग्लादेश कनेक्शन जोड़ा जा रहा है कनेक्शन जोड़ा जा रहा है पर क्या इसकी जांच जाँच पुलिस के साथ साथ एन भी कर रही है देखिए इसमें अभी सारी तफ्तीश चल रही है अब जो लोग अलग अलग प्रकार के पोस्ट करते हैं उनमें से कुछ लोगों के पोस्ट में कुछ ऐसी चीजें भी दिखाई पड़ी है कि जो बांग्लादेशी लगती है पर आज इसमें बांग्लादेशी एंगल है या विदेशी हाथ है ऐसा कहना इस समय उचित तो नहीं होगा जब तक तो उसकी पूरी जांच नहीं हो जाती इसलिए मुझे लगता है कि अभी जहां तक मालेगांव का सवाल है तो वो तो दिख ही रहा है क्योंकि जो